दोस्तों, आप लोगों के बीच में एक स्वर का उठान गीत लेके आई हूँ। कैसा लगेगा कमेंट में बताना। हाथे में बेरिया जेल के अंदर, हाथे में बेरिया जेल के अंदर, देवकी के ललनवा हो गइल हो, देवकी के ललनवा हो गइल हो। हाथे में बेरिया जेल के अंदर, हाथे में बेरिया जेल के अंदर, देवकी के ललनवा हो गइल हो, देवकी के ललनवा हो गइल हो। सासु जी आई देवता मनन को, सासु जी आई देवता मनन, पियरी के मगनवा हो गइनी हो, पियरी के मगनवा हो गइनी हो। हाथ में बेरिया जेल के अंदर, हाथ में बेरिया जेल के अंदर, देवकी के ललनवा हो गइल हो, देवकी के ललनवा हो गइल हो, देवकी के ललनवा हो गइल हो। जेठनी जी आई पिपली पिसन को, जेठनी जी आई पिपली पिसन, हरवा के मगनवा हो गइनी हो, हरवा के मगनवा हो गइनी हो। हाथ में बेरिया जेल के अंदर, हाथ में बेरिया जेल के अंदर, देवकी के ललनवा हो गइल हो, देवकी के ललनवा हो गइल हो। ननदा जी आई कजरा रचन के, ननदा जी आई कजरा रचन, कगना के मगनवा हो गइनी हो, कगना के मगनवा हो गइनी हो। हाथ में बेरिया जेल के अंदर, हाथ में बेरिया जेल के अंदर, देवकी के ललनवा हो गइल हो, देवकी के ललनवा हो गइल हो। दोस्तों, कैसा लगा कमेंट में बताना।